Assalamu alaikum everyone. I hope you all are fine. As you know, the current situation of the Pakistan due to coronavirus, all the educational institutes of the Pakistan are closed. So students are facing some problems in continuing their studies at their homes. So we have planned to arrange some recorded lectures on different topics. And so you all are advised to watch our lectures, which we will be posting on our page as well as on the YouTube channel. Hope this lecture you shall find our lectures in a very simple and easy language with simple concepts, and they will help you in your studies. So today's our topic is enzyme, and I am Dr. Aligul Abbasi, studying in third year MBBS CMC Larkana. So अॼु जो असांजो टॉपिक आहे enzymes. सभ खां पहिरियों असां ख़बर हुजणु घुरिजे त enzymes हूंदा छा आहिनि. What are the enzymes? Enzymes are the biocatalyst. कैटलिस्ट छा हूंदो आहे? कैटलिस्ट हर उहो सबस्टेंस जेको कंहिं बि रिएक्शन जे रेट खे अल्टर करे, यानी कि चेंज करे, असां हुनखे कैटलिस्ट चवंदा आहियूं. या त रिएक्शन जे रेट खे उहो इंक्रीज़ कंदो, या त रिएक्शन जे रेट खे उहो डिक्रीज़ कंदो. ऐं असां एंजाइम्स खे बायो कैटलिस्ट चवंदा आहियूं. बायो कैटलिस्ट छो था चऊं? छो जो दी बायोज मीन्स लाइफ एंड एंजाइम्स आर रिलेटेड विद द लाइफ. जेके बि असांजे सेलनि में जेके बि मेटाबॉलिक एक्टिविटीज़ थियनि थियूं, उहे सभु असांजे एंजाइम्स परफॉर्म कंदा आहिनि. सो दैट्स वाई वी कॉल एंजाइम्स एज बायो कैटलिस्ट. तव्हां राइट साइड ते हिकिड़ी पिक्चर ॾिसी सघो था, जंहिंमें येलो कलर जो एंजाइम हिते ॾेखारियो वियो आहे, ऐं उन जे साम्हूं ब्लू कलर जो सबस्ट्रेट ॾेखारियो वियो आहे. असां हिन जी डिटेल वधीक अॻिते डिस्कस कंदासीं. नाउ हाउ द एंजाइम्स परफॉर्म दियर फंक्शन. इट मीन्स व्हाट्स दियर मैकेनिज़म. उन्हनि जो तरीक़ेकार कीअं आहे कमु फंक्शन करण जो, उहे कीअं एंजाइम जी पंहिंजी रिएक्शन जे रेट खे अल्टर कंदा आहिनि. Enzymes speed up the rate of reaction by lowering down the energy of activation. Enzymes छा कंदा आहिनि? कंहिं बि रिएक्शन जे अंदरि जेका एनर्जी ऑफ एक्टिवेशन, या जेका असां एक्टिवेशन एनर्जी चवंदा आहियूं, एंजाइम्स उन एक्टिवेशन एनर्जी खे लोअर डाउन कंदा आहिनि, उनखे डिक्रीज़ कंदा आहिनि. एक्टिवेशन एनर्जी जो छा मक़सदु आहे? हर कंहिं बि रिएक्शन में जेके बि मॉलिक्यूल्स पार्टिसिपेट कंदा आहिनि, उनखे हिकु ख़ासि क़िस्म जी एनर्जी जी ज़रूरत हूंदी आहे. असां जंहिंखे एक्टिवेशन एनर्जी चवंदा आहियूं, इहा काइनेटिक एनर्जी हूंदी आहे, जंहिंजी हेल्प सां मॉलिक्यूल्स रिएक्शन में हिसो वठंदा आहिनि. ऐं जेकॾहिं इहा एनर्जी घणी हूंदी ऐं एंजाइम्स खे घणी एनर्जी ज़रूरत पवंदी, त पोइ उहो जेको रिएक्शन थींदो उहो स्लो हूंदो, हुनखे टाइम बि घणो लॻंदो ऐं घणी एनर्जी जी ज़रूरत पवंदी. पर एंजाइम जो कमु छा आहे त एंजाइम उन एक्टिवेशन एनर्जी खे डिक्रीज़ कंदा आहिनि, लोअर डाउन कंदा आहिनि, जंहिंजे ज़रिए सां छा थींदो आहे त रिएक्शन जी जेका स्पीड आहे उहा इंक्रीज़ थी वेंदी आहे, ऐं असांखे जो रिएक्शन थियण में टाइम बि घटि लॻंदो आहे, ऐं एनर्जी जी बि ज़रूरत घटि पवंदी आहे. एंजाइम जो इहो ई मैकेनिज़म आहे, दे लोअर डाउन द एनर्जी ऑफ एक्टिवेशन. नाउ हिकिड़ो नंढो मिसाल आहे तव्हांजे साम्हूं, जंहिंजे ज़रिए होप के तव्हांजो कॉन्सेप्ट एक्टिवेशन एनर्जी जे हवाले सां, एंजाइम जे फंक्शन जे हवाले सां क्लियर थी वेंदो. लेफ्ट साइड ते तव्हां ॾिसी सघो था त हिकु हमराह आहे जेको हर ॿनीअ में हरकाए रहियो आहे. डांद गाॾियुनि ते ॿनीअ में हरकाए रहियो आहे. एंड ही हमराह तव्हां सम्झी सघो था त हिनखे केतिरो घणो वक़्तु लॻंदो हरकाइण में, ऐं हिनखे जी केतिरी एनर्जी यूज़ थींदी. हिकिड़ो त अलॻि डांदनि खे अलॻि एनर्जी जी ज़रूरत पवंदी, हमराह खे अलॻि एनर्जी जी ज़रूरत पवंदी, ऐं जेको टाइम लॻंदो उहो बि घणो लॻंदो, ऐं हीउ कमु ॾुखियो बि थींदो. पर तव्हां राइट साइड ते ॾिसी सघो था त हिकिड़ो ट्रैक्टर पिक्चर में ॾेखारियो वियो आहे, ऐं हीउ ट्रैक्टर असांजे कम खे तमामु घणो आसान करे छॾियो आहे. हिन ट्रैक्टर जे हुजण सां जेको कमु आहे उहो बि घटि टाइम वठंदो ऐं घणो कमु थींदो थोरे टाइम में, ऐं हिनखे एनर्जी जी बि थोरी ज़रूरत पवंदी. थोरी एनर्जी जे ज़रिए सां असां घणो कमु करे सघूं था. ऐं इन मां तव्हां एंजाइम जो मिसाल सम्झी सघो था त हीउ ट्रैक्टर असांजे लाइ हिकु एंजाइम जो मिसाल आहे, हिकिड़ो सुठो बहितरीनु मिसाल सम्झाइण जे लाइ ट्रैक्टर आहे, जंहिंखे एनर्जी बि घटि ज़रूरत पवंदी ऐं असांजो वक़्तु बि घटि लॻंदो. ईअं ई साॻियो ई मैकेनिज़म एंजाइम जो बि आहे, जेको कंहिं बि मेटाबॉलिक रिएक्शन जी एनर्जी ऑफ एक्टिवेशन खे घटि करे उनजी नीड ऑफ एनर्जी खे घटाईंदो आहे ऐं रिएक्शन खे स्पीडअप कंदो आहे. हिन पिक्चर में तव्हां एक्टिवेशन एनर्जी जो कॉन्सेप्ट खे वधीक बहितरीनु नमूने सां सम्झी सघो था. हिते तव्हां ॾिसी सघो था त हिते ॿ ग्राफ ॾेखारिया विया आहिनि. ॿई जेके ग्राफ्स आहिनि उहे एनर्जी ऑफ रिएक्टेंट्स खे शो था कनि.
हिकिड़ो रेड कलर जो ग्राफ आहे जेको थोरो मथे आहे ऐं हिकिड़ो ब्लैक कलर जो ग्राफ आहे। जेको रेड कलर जो ग्राफ आहे उनखे तव्हां ॾिसंदा त उहो थोरो मथे आहे। इन जो मक़सदु इहो आहे त इहा एनर्जी घणी आहे, इहा घणी एनर्जी जेका आहे सो दिस इज़ विदाउट एंजाइम, दिस एक्टिवेशन एनर्जी इज़ विदाउट एंजाइम। कंहिं बि रिएक्शन में जेकॾहिं असां एंजाइम नथा ॾियूं त पोइ उनखे ईअं घणी एनर्जी ज़रूरत पवंदी उन रिएक्शन खे थियण जे लाइ, जंहिंजे करे हू उनजी जेको प्रोग्रेस ऑफ रिएक्शन आहे उहा स्लो थी वेंदी। पर हिकिड़ो ॿियो ग्राफ तव्हांजे साम्हूं आहे जेको ब्लैक कलर जो ग्राफ आहे। इहो ग्राफ हेठि आहे, हेठि हुजण जो मक़सदु आहे त एक्टिवेशन एनर्जी इज़ लो ऐं दिस एनर्जी इज़ इन द प्रेजेंस ऑफ एंजाइम। जॾहिं असां एंजाइम कंहिं रिएक्शन में ॾिनासीं त इहा एक्टिवेशन एनर्जी उनखे शो करे थी, जंहिंजे ज़रिए छा थींदो जो रिएक्शन जेको हूंदो उहो जल्दी थी वेंदो ऐं प्रोग्रेस ऑफ द रिएक्शन विल बी इंक्रीज्ड एंड इट विल यूटिलाइज लेस टाइम। Okay, so now our next topic is characteristics or properties of the enzymes. Enzymes जूं properties कहिड़ियूं आहिनि? जेके enzymes आहिनि, enzymes are proteinaceous in nature. जेके बि enzymes असांजी बॉडी में कमु कनि था तक़रीबन ऑलमोस्ट सभु प्रोटीन जा ठहियल आहिनि, सवाइ चंद जे। कुझु अहिड़ा एंजाइम्स आहिनि जेके प्रोटीन जा न आहिनि, उहे न्यूक्लिक एसिड जा ठहियल हूंदा आहिनि, जीअं राइबोज़ाइम जेके DNA जी ट्रांसलेशन वारे प्रोसेस में हेल्प कंदा आहिनि। दीज एंजाइम्स दीज आर मेड अप ऑफ न्यूक्लिक एसिड, दे आर नॉट मेड अप ऑफ प्रोटीन्स, बट मोस्टली अक्सर एंजाइम्स जेके असांजे सेलनि में कमु कनि था उहे तक़रीबन सभु प्रोटीन जा ठहियल आहिनि। Okay, the substances that attach with the enzymes and reaction occurs are called substrates. उहे substance जेके enzymes सां अटैच थी करे रिएक्शन कनि था उन substance खे असां substrate चवंदा आहियूं। enzyme acts on the substrate, enzyme substrate ते act कंदो आहे ऐं पोइ रिएक्शन थींदो आहे। Okay, all the enzymes are specific in function and act on specific substrates. जेके बि enzymes हूंदा आहिनि उन्हनि वटि हिकिड़ी पर्टिकुलर स्पेसिफिक ख़ासि स्ट्रक्चर हूंदी आहे ऐं उहे ख़ासि सबस्ट्रेट ते रिएक्शन करे ऐं ख़ासि स्पेसिफिक फंक्शन परफॉर्म कंदा आहिनि। हिकु एंजाइम हिक खां वधीक सबस्ट्रेट एक्ट नथो करे सघे, छो जो हुनजी हिकिड़ी मख़सूस शेप ऐं हुनजी चार्ज हुनजी कन्फिग्रेशन हूंदी आहे, जंहिंजे करे उहो कंहिं ख़ासि क़िस्म जे सबस्ट्रेट ते एक्ट कंदो आहे। Enzymes are formed within the cells by the ribosomes. Okay, so as you know, असां राइबोसोम्स खे प्रोटीन फैक्ट्री चवंदा आहियूं, छो जो जंहिं बि क़िस्म जी प्रोटीन सेल में ठहंदी आहे उहा सभु राइबोसोम्स ते ठहंदी आहे। ऐं असां जीअं मथे डिस्कस कयोसीं त एंजाइम्स बि प्रोटीन्स आहिनि, प्रोटीन जा ठहियल हूंदा आहिनि, जंहिंजे करे इहे एंजाइम्स बि इन राइबोसोम्स ते ई ठहंदा आहिनि, इन साॻनि सेलनि में ई ठहंदा आहिनि। हाणे इन हवाले सां एंजाइम जा ॿ टाइप्स आहिनि। हिकिड़ा उहे एंजाइम्स आहिनि that are made inside the cell and they perform the function in the same cell. जंहिं सेल में उहे ठहंदा उन ई सेल में पंहिंजो फंक्शन परफॉर्म कंदा। असां उन्हनि खे चवंदा आहियूं एंडो एंजाइम्स या इंट्रा सेल्युलर एंजाइम्स। एंडो मीन्स इनसाइड एंड इंट्रा सेल्युलर सेम इनसाइड दी सेल्स। इट मीन्स के इहे उहे एंजाइम्स आहिनि जेके सेलनि में ठहंदा आहिनि ऐं उन्हनि ई सेलनि में फंक्शन परफॉर्म कंदा आहिनि। ओके, हिकिड़ा वरी ॿिए टाइप जा सेल आहिनि, एंजाइम्स आहिनि। हिकिड़ा उहे एंजाइम्स आहिनि जेके हिकिड़े सेल में ठहनि था पर उहे पंहिंजो फंक्शन सेल खां ॿाहिरि निकिरी करे परफॉर्म कंदा आहिनि। असां उनखे चवंदा आहियूं एक्ज़ो एंजाइम्स और एक्स्ट्रा सेल्युलर एंजाइम्स। एक्ज़ो मीन्स आउटसाइड, एक्स्ट्रा सेल्युलर मीन्स आउटसाइड दी सेल्स। एग्जाम्पल आहे पेप्सिन। तव्हां ख़बर आहे त पेप्सिन हिकिड़ो डाइजेस्टिव सिस्टम जो एंजाइम आहे जेको प्रोटीन जी डाइजेशन में हेल्प कंदो आहे। हाणे इहो जेको एंजाइम आहे उहो स्टमक जे सेल्स में वॉल जे सेल्स में अंदरि ठहंदो आहे पर उन्हनि खां सेलनि खां ॿाहिरि निकिरी करे पंहिंजो फंक्शन परफॉर्म कंदो आहे प्रोटीन जी डाइजेशन में। नेक्स्ट पॉइंट इज सम सबस्टेंसेस कैन एक्सलरेट द एक्टिविटी ऑफ द एंजाइम्स। कुझु सबस्टेंस उहे हूंदा आहिनि जेके एंजाइम जी एक्टिविटी खे तेज़ कंदा आहिनि, स्पीड अप कंदा आहिनि, उन्हनि जी एक्टिविटी खे वधाईंदा आहिनि। असां उन्हनि सबस्टेंस खे चवंदा आहियूं एक्टिवेटर्स, जेके एंजाइम जी एक्टिविटी खे एक्टिवेट कनि, वधाइनि। For example, manganese, chloride, magnesium, nickel. These inorganic ions are called as activators. For example, असां वटि हिकिड़ो मिसाल आहे अमाइलेज एंजाइम जो जेको सलाइवा में मौजूदु हूंदो आहे। अमाइलेज एंजाइम जेको हूंदो आहे उहो क्लोराइड जी मौजूदगीअ में पंहिंजो फंक्शन परफॉर्म कंदो आहे। क्लोराइड हुन जे लाइ एक्टिवेटर जे तौर ते कमु कंदो आहे। ऐं जॾहिं बि असांजे जिस्म मां क्लोराइड जी कमी थींदी आहे त अमाइलेज एंजाइम जी एक्टिविटी बि डिक्रीज़ थी वेंदी आहे।
कुझु अहिड़ा सब्सटेंस बि आहिनि जेके एंजाइम जी एक्टिविटी खे डिक्रीज़ कंदा आहिनि, जेके असां चवंदा आहियूं इनहिबिटर्स. फॉर एग्ज़ाम्पल सबस्ट्रेट कंसंट्रेशन. सबस्ट्रेट कंसंट्रेशन मक़सदु के जॾहिं बि सबस्ट्रेट जी कंसंट्रेशन वधी वेंदी त एंजाइम्स उन ते फंक्शन करे करे उन खां पोइ कुझु टाइम अहिड़ो ईंदो जो एंजाइम जी एक्टिविटी डिक्रीज़ थींदी, छो जो सबस्ट्रेट कंसंट्रेशन वधी वई त एंजाइम जी एक्टिविटी डिक्रीज़ थी वई. अदर इज़ pH. Enzymes are pH sensitive and they act at optimum pH. हर एंजाइम जी पंहिंजी ख़ासि pH हूंदी आहे जंहिं ते उहो पंहिंजो फंक्शन परफॉर्म कंदा आहिनि, ऐं जेकॾहिं pH उन ऑप्टिमम pH खां वधी वई या घटिजी वई त एंजाइम जी एक्टिविटी डिक्रीज़ थी वेंदी. अदर फैक्टर इज़ टेम्परेचर. हाणे टेम्परेचर असांजी बॉडी जो फॉर एग्ज़ाम्पल टेम्परेचर आहे 37 डिग्री सेंटीग्रेड, ऐं असांजा एंजाइम्स बॉडी जा इन टेम्परेचर ते सही तरीक़े सां पंहिंजो फंक्शन परफॉर्म कंदा आहिनि. पर जेकॾहिं इहो टेम्परेचर वधी वञे या डिक्रीज़ थी वञे त पोइ एंजाइम्स जी एक्टिविटी बि घटिजी वेंदी. पर हिन में हिकिड़ी ॻाल्हि सम्झण जी आहे त जेकॾहिं हिन टेम्परेचर खे असां 100 डिग्री सेंटीग्रेड ते खणी ईंदासीं त एंजाइम जी एक्टिविटी बि ख़तमु थींदी ऐं उहो डीनेचर बि थी वेंदो. पर जेकॾहिं हिनखे असां 0 डिग्री सेंटीग्रेड ते टेम्परेचर खणी ईंदासीं त पोइ एंजाइम जी सिर्फ़ु एक्टिविटी डिक्रीज़ थींदी, उहो डीनेचर न थींदो. हाणे तव्हां ॾिसी सघो था त हिकु सबस्ट्रेट आहे पिंक कलर जो जेको ग्रीन कलर जे एंजाइम्स ते अची करे उन सां अटैच थिए थो ऐं उन जी एक्टिव साइट ते अटैच थी करे ऐं उन सां बाइंडिंग करे ऐं रिएक्शन करे थो. जंहिं जॻह ते इहो बाइंड थियो उनखे असां चवंदा आहियूं एक्टिव साइट. इहा जेका हर एंजाइम जी सरफेस जी एक्टिव साइट मौजूदु हूंदी आहे, जंहिंजे ज़रिए एंजाइम पंहिंजो फंक्शन जंहिं ते सबस्ट्रेट अटैच थींदो आहे ऐं एंजाइम जो फंक्शन स्टार्ट थींदो आहे. नाउ व्हाट इज़ एक्टिव साइट? द साइट ऑन द एंजाइम सरफेस एट विच द सबस्ट्रेट अटैचिस इज कॉल्ड एज एक्टिव साइट. एंजाइम जी सरफेस ते उहा साइट जंहिं ते सबस्ट्रेट अटैच थी करे ऐं रिएक्शन परफॉर्म करे त उनखे असां चवंदा आहियूं उनखे एक्टिव साइट चवंदा आहियूं. इहा एक्टिव साइट हर एंजाइम ते मौजूदु हूंदी आहे ऐं इन जी हिकु ख़ासि स्पेसिफिक शेप ऐं चार्ज हूंदी आहे. इट हैज़ स्पेसिफिक शेप एंड चार्ज. जेकॾहिं सबस्ट्रेट उन शेप जे कॉम्प्लीमेंट्री हूंदो ऐं उन शेप जे सिमिलर शेप हूंदी उनजी त पोइ इहो सबस्ट्रेट हुन एंजाइम सां अटैच थींदो ऐं रिएक्शन थींदो. पर जेकॾहिं ईअं न आहे त पोइ डिफरेंट शेप आहे या डिफरेंट चार्ज आहे त पोइ उहो सबस्ट्रेट हुन सां अटैच न थी सघंदो ऐं रिएक्शन न थी सघंदो. एंड रिएक्शन अकर्स व्हेन द सबस्ट्रेट बाइंड्स विद द एक्टिव साइट. हिन डायग्राम में हिन फिगर में तव्हां ॾिसी सघो था त एंजाइम जो फंक्शन ॾेखारियल आहे. ग्रीन कलर जो एंजाइम आहे ऐं सबस्ट्रेट पर्पल कलर जो जेको अचे एंजाइम सां अटैच थिए थो ऐं एंजाइम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स ठहे थो. एंजाइम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स ठहण खां बाद में रिएक्शन थींदो ऐं प्रोडक्ट्स ठही वेंदियूं. यू कैन सी द प्रोडक्ट्स आर कमिंग आउट ऑफ द एंजाइम. ऐं हिन में हिकिड़ी ॿी ॻाल्हि सम्झण जी आहे त रिएक्शन खां अॻु में ऐं रिएक्शन खां बाद में जेका एंजाइम जी स्ट्रक्चर एंजाइम जी नेचर आहे उहा सेम रहंदी, उन में का बि चेंजिंग न ईंदी. थैंक यू वेरी मच. इहो हुयो अॼु जो असांजो टॉपिक. ऐं हिन टॉपिक में तव्हांखे जेकॾहिं का बि शइ सम्झ में न आई हुजे या को बि तव्हांखे सुवालु हुजे त तव्हां असांजे कमेंट बॉक्स में असांखे ॿुधाए सघो था त जीअं असां जेकॾहिं को नेक्स्ट लेक्चर असां पोस्ट कयूं त उन में तव्हांजे सुवालनि जा जवाब ॾेई सघूं. ऐं इन खां अलावा तव्हांखे पंहिंजे स्टडीज़ में कंहिं बि टॉपिक में का बि मुश्किल पेश अचे थी त तव्हां असांखे ॿुधाए सघो था त असां उन टॉपिक्स ते लेक्चर रिकॉर्ड करे तव्हां सां शेयर